फिर कर ले ब्याह बू की बात घर नै। इब तो पेपर भी दे राखे हैं मन्नै, अर इबकाल तो दो दे राखे हैं, एक में तो पक्का क्लियर होऊंगा। मन्नै तो लागता ना क्लियर हो जागा। अर मेरे तै तो इसी ढाल कहण लाग रहा तू, तन्नै लागै है मेरे घरक्यां के आगे मेरी जबान पाट जागी? तन्नै तो किमे लागै ए कोनी, ठीक है, तेरे मुंह में तो हमेशा ना ए रहवै है। किमे भी काम हो ना, मन्नै तो कोनी लागदा यो कोनी होवै, मन्नै तो कोनी लागदा। कोई नू भी कह दिया कर, हाँ यो काम होगा। तो मेरा तो नू सबर है, अर घरक्यां नै रिश्ता तो करे राख्या है, कर देंगे ब्याह जब उनका जी करेगा, के तावळ है? उनका जी तो मैं 55 साल का हो लूंगा जब करेगा, फिर इतणे के करूंगा मैं? नौकरी के पेपर ए दी जाऊंगा। हाँ, इब तो पहला हो गया तू बूढ़ा, है ना? साल भर तो हो गया मन्नै सुणदा नै, अक रिश्ता कर राख्या, रिश्ता कर राख्या है। तो वा बात तेरे घर के सोचेंगे, मैं क्यों सोचूं? चल, मैं तो कह दूंगा मेरे घरक्यां नै, तै कह देगी? मेरे तै ना कही जा, सौ बातां की एक बात। मन्नै आवै शर्म मेरे घरक्यां तै कहती हाण, के कहूँ उन तै, अक मेरे तै ना रह्या जाता इब, ब्याह कर दो। नू क्यों कहवै है? आराम तै कह दे, अक नौकरी लागण आला है वो माई को, इब तो करा दो ब्याह म्हारा। तो नौकरी तो लाग जा, नौकरी लाग जागा जब तो घर के खुद ए कर देंगे, शौक थोड़ी है किसे नै रिश्ता बढ़ाण का। फिर मैं तन्नै तो टेम कोनी दे पाऊंगा, नौकरी करूंगा, तन्नै संभालूंगा। अच्छा, फिर जो दुनिया के ब्याह हो रहे हैं, वे घरां बैठ के अपनी लुगाई नै संभाले हैं। तेरै तो इस बात की भी भड़क है इब। और नौकरी पर कौन सा तू 24 घंटे रहोगा, किसे टाइम तो घर आके बड़ेगा। यार, ब्याह पाछै अलग बात हो ज्या है, समझ्या कर तू। मैं तो सारी समझ रही हूँ, मैं पागल कोनी, समझण की जरूरत तो तन्नै है। तू क्यों ना समझता? 1 घंटे तै राग गाण लाग रही मैं। तो मेरे पै कोनी मिल्या जा नू लुक लुक के नै। काल नै ब्याह पाछै घरक्यां नै बेरा लग गया तो के सोचेंगे? के सोचेंगे? हम कोई भाज के ब्याह थोड़ी ना करां हां, हम बातचीत करण तै मिल ल्यां हां। अर माँ बाबू के इस बात का के फर्क पड़ेगा? ब्याह पाछे की सोच रहा है, जे ईब बेरा लग गया तो ईब सुणावेंगे। असल में तेरा तो कुछ जावै कोनी, मेरे माँ बाबू मन्नै 70 सुणावेंगे। तो यार, तू जिक्रा तो करके देख ले एक बार। देख, तू इस बात नै क्यों कोनी समझता? मैं जिक्रा कोनी कर सकती। अर तू एक काम कर, तू तेरे घरक्यां नै कह दे अर तेरे घरक्यां का फोन करवा दे मेरे घरक्यां धोरै, तो मैं अपने मुंह तै कहती अच्छी लागूं। इस बात नै तू भी तो समझ सकै है। चल ठीक सै, तो मैं करवा दूंगा फोन। ठीक है, फिर मैं बता दूंगी माँ बाबू के बोले। इब भी बतावेगी, पक्की तो करनी नहीं तन्नै। अच्छा ठीक सै, तेरे घर के जब फोन करेंगे ना, जब मैं भी कह दूंगी माँ बाबू नै, अक नौकरी तो ब्याह पाछै लाग जागा, के फर्क पड़ै है? रिश्ता तो जब करे राख्या है, ब्याह तो करणा ए है, आज नहीं तो काल। ठीक सै, तो फिर छोह में क्यों आवै है? मैं छोह में ना आती, तू छोह ठवावै बात गेल्यां। सारी हाण जब भी मिलेंगे ना, जब भी तेरी ये बात रहूंगी। कितना समझाऊं तन्नै? तो यार, मेरे पर रुक्या कोनी जांदा इब, ठीक सै। चल, चलांगे, के खाओगी? मैं ना खाती कुछ, माँ बाट देखती होगी। सविता का रिश्ता कर रखा ना, उनका फोन आया था मेरे धोरै। के कहते? ब्याह करने की कह सैं, नू कह कितने दिन हो गए, कितना लंबा रिश्ता हो, नू थोड़ी काम चल जाया करै। तो ब्याह मांड देंगे फिर, पर इब्बे तो टेम होगा। टेम की इब तन्नै बेरा है, इब नू कह सैं, इसे सावा में कढ़वा के नै ब्याह आराम में करांगे, उस बटेऊ की माँ बीमार रह सै। उस बात का तो ले बेरा सै, फिर न्यू चाणचक, our new बता। चाणचक होया करै के माँ, 2 साल हो गए रिश्ता नै, इब भी चाणचक रह रही है। कितने क डटेंगे अगले? भतेरा डाट लिया छोरा अगल्यां नै। न्यू के भाई हथेली पर सिरसम हरी होया करै के, हम के नाटे थे? अर डाट्या ना छोरा, तो उन्हें डाट्या, छोरे की पढ़ाई पूरी कोनी होई थी, म्हारा के कसूर सै इसमें? इब पढ़ाई पूरी होगी सै, इब तो छोरा ब्याह कराएंगे वो, अर उसकी माँ की तबीयत खराब रह सै, तन्नै बेरा सै, काम करणिया कोनी कोई भी। तो 2 साल भी तो काम करे थे, एक दो महीना में और के हो जाएगा? Our new बता, इब्बे सै जुगाड़, दो आने जुड़ जा रे इतने, अर सोना चांदी का भाव का बेरा कितना हो रहा सै? बावली बात करै सै, अरे छोरी का भाग आप आ जाएगा, ठीक सै। आपके ऊपर तो बरसेगा कि नहीं? सोना भाव चक्कर में ना बिठावे छोरी नै माँ, तू वारण आगे। स्याणी छोरी हो रही है, गेड़ा में देके अपणा फारिग हो, टेंशन मुक्त होवां। ठीक सै भाई, थमने तो करनी मन मर्जी की। सालू। हाँ माँ। अलमारी में जो टूम धरी सै ना, तेरी भी मेरी भी, सारी काढ के ना बेड पर धर ले, देखांगे कौन सी तो तुड़वा के बनवानी है और कौन सी न्यूए सज जाएगी। बस छोरी के गेड़े करने पड़ेंगे। पर माँ, इस वाली बता। टूम का यो के तुक होया? तो टूम तो छोरी के घालनी पड़ेंगी, के बात थारा फर्ज कोन्या किम्मे भी? तो फिर माँ इसकी क्यों तुड़वाओ सै? घरां फोन करेगी, इसके घर के मन्नै बासैंगे, मेरा क्यों तलाक करवाओ सै माँ तू? या बात भी ठीक है, अच्छी बात कोन्या, उनके फोन आओगे, तड़कै नू कह देंगे, तमनै जाम राखी सै ना, आप ब्याह हो, म्हारी टूमां तै ब्याह होगी के, अपनी नीची होगी। नीची होण आली कौन सी बात सै? घर की इज्जत कोनी है? अर यो तो शुक्र है आपां जीवां हां, अर जै आपां ना होंदे तो सारा खर्चा भी तो ये ठावैं रे। खर्चा तो इब भी ठावांगे माँ, पर लेकिन हिसाब सर का, उन मान का करांगे। घणा रुक्का रोळा करवाणा जरूरी सै के? आगले भी कहैं सैं, न्यू कहैं सैं घणा खर्चा करण की ब्याह में किमी जरूरत कोन्या। जे थारा बहुत संसा कर दियो, क्यों कर्जा दबाओ? उनके कहण का के सै, एक छोरी सै, सारे रंग चा पूरे करांगे। अर एक ए बार ब्याह में लेणा देणा होया करै है, बार बार थोड़ी इतना दिया जागा। किसी बात करै सै माँ, एक बार क्यों लेणा देणा होया करै? छोरी तो सारी उम्र देण का काम होया करै, कद्दे दे लिए तो जुगाड़ हो जाए इब ढंग का। इब तो इसकी टूम तुड़वाओगी, आड़ै खड़्या खोसड़ा बाजैगा, ब्याह में रंग में भंग पड़ जाएगा। किम्मे कोन दे इन बातां माँ, तू रहण दे। तेरे पर जो सै, तू तेरी दे दे तो सारी, लेकिन इस आली ना बख्श दे माँ। ठीक कह सै छोरा, ठीक सै। हद होगी। अरे हद के होगी, आज हुआ ठाई चली जाए, फिर हद तो जी बन जाएगी ना। किते ना जा। मैं न्यू कहूँ, जिसा शरीफ सा मुंह लेके गई है ना, इसी भली कोन्या, मन्नै बेरा सै माँ, क्यों मेरे जी नै निराश करवावै सै बाबू, तू समझांदा कोनी। किमे तो तेरे लिए सरे का दिया, फिर बनवा दे इन छोरी की, और टूम तो आगले घाल लेंगे भाई। और? हैं? ले, ये टिंगर ए नाटण लाग रहा, बहू ने के कह दी? करे बर्तन का, छोरी ने वॉशिंग मशीन दे देंगे, एलईडी दे देंगे, कूलर, पंखे, बेड, यो सौदा होया करे। ऊपर भी पड़ी किसे ना ठ्या करे। ठीक सै। कदे भी ना थ्या हुआ है, तेरा मने। जितनी पाँख हो उतना उड़ना चाहिए आदमी ने। किमी ना धरया इसमें घणा मैं। तुम मंगवाओगे गलसरी मात। बता, किमी बात कोनी। किते गंठी पैर दी ने। हाँ तो भाई तो फिर सासू सा कर देंगे। ये मतलब की बात करण लाग रही। न्यू थोड़ा अगर मान तो फालतू किमे करांगे। ओहो, यो क्यों बाजार ला दिया तने? ये तो सारी नई टूम सै, एक एक बार दो दो बार पहरी ओड़ी है, जो टूट फूट रही है ना, वो मैं काढ ले। क्यां तै? मैं टूम पहर के दंगल में उतरी थी, जो मेरी टूम टूटी पाऊंगी, हैं? अरे मैं पूछूं थी। जो माड़ी मोटी घस भी रही होंगी कदी। चांदी वाली गुट्ठी गाठी भी दे दूं के? हाँ, ये भी दे दिए ले तरह का। ओहो यार, टूटे रही सै। माँ नै दे दी, तुड़वा के नई बनवा देगी सविता की। टूट कोना रही, वो डिजाइन है। नू? हाँ, नू। उतरा बोला हो जा। मैं तो नू, मैं नहीं आ गई, टूट के लिए बर्तन बर्तन मांजने हैं। यो खानदानी कंगन था थारा। यो तो तेरे सुथरा लगता था, पर ले माँ कह है ना, तो दे दे स्याणी। फिर मन्ने म्हारा घरां छोड़ आई। क्यों बेकड़ी बेकड़ी बात करे स्याणी? छोरी का ब्याह सै, माड़ा मोटा सहारा तो लाणा ही पड़ेगा। हाँ, तो मैं कद नाटू हूँ? मैं तो बस इतना ही कहूँ, नागी बूची तो हमने करे दी। हे, मेरे घर के धक्के मार दो, मेरी जरूरत है भी कड़े? टूम ठीकरिया की जरूरत थी तमने, वह तमने मिल गई, फर्नीचर मिल गया, गाड़ी मिल गई, सब किमे तो मिल गया। ये बता, मन्ने राख के के करोगे तम? इन फालतू बातां तो दे छोड़, अर जुकर मैं कहूँ हूँ ना, नू कर ले, समझ में आई बात है? क्यां तै? छो में क्यों बोले है? कि मैं गलत कह दिया मैंने? छो में बोलने की बात तो सै, बता। फिर क्यों घाली थी टूम? जब तो गांव में ढिंढोरा पिटवाया था, बहू के पांच गुट्ठी घाल दी, चैन घाल दी, मेरे तै नू घाल दी, इतनी पजेब दे दी, कड़े हूँ भाई, इब अपनी छोरी ने दे दोगे, हैं? मैं कुण हूँ? अरे फिर तो के खा के मरेगी न? यो बाण अक्सर पे खड़ा टपावा कोनी, ये बाण आगत है। छोरी अपने दम पे ब्याह, मेरे घर के भी ब्याही थी मैं, मेरी भाभी की टूम ना तारी, अगले ने नई बनवा के दी थी। तो फिर के तने नांगी बूची राखांगे? टेम आओगा जी, बनवा दूंगा, टेम आओगा जी बे। अरे तने मेरे बाप की बनवावड़ी खोसण लाग रहे तम, तम के दे दोगे, के बनवा दोगे? मैं नू फालतू जबान ना लड़ा मेरे गले, समझ में आई बात है? चीज दूं हूँ करते हैं, फालतू ना सुनूं मैं भी। अरे तो अरे एक टूम भी ना दूं, अपने घरां फोन करूंगी। सुन, सुन, मैं बताऊंगा, देख स्याणी। 7 लाख का सामान है यो, नुई है। सुन तो ले फिर। देख, मैं के चाहूँ तेरी टूम जा, अर माँ ती मन्ने कही थी, पर मानदी तो कोने यार, थोड़ा तेरी माँ में इतना जोर है ना, वा मरी नीत की। जब मेरा बाप पले थी ना, कि टूम में लिस्ट बना के दी थी, अक मेरा छोरा का गुट्ठी घलेगी, मेरा धणी का चैन घलेगी, मेरी फलानी चीज बनवाइयो, मेरी धर्म भाण है, उसकी चीज फलानी बननी चाहिए। आज अगले की डिमांड वा क्यां तै पूरी ना करती, मेरे बाप पे भी तो करवाई थी। अरे भगवान, अगले की डिमांड पूरी करण खातर तो तेरी टूम लेण लाग रहा सूं। जिबे तो डिमांड पूरी होंगी छोरा आले की। फद्दू किसी और ने बनाइए, मैं नाज खाऊं और सबके आए पे घर में के चल रहा है, के नहीं, निगाह राखूं सूं। अगला का ना एक सिंगल कॉल कोनी आया है, अक हमने या चीज चाहिए, या चीज कोना चाहिए। तेरी माँ अपनी वाहवाही का चक्कर में मेरी टूम तारण लाग रही सै। कोई बात कोनी, अगली साल बनवा दूंगा दिवाली धोरे तेरी। कह दे अपनी माँ ने, ना तो मैंने तेरे रुपया की टूम बनवानी, ना मैंने तेरी माँ पे किमे चाहिए। अपनी छोरी ने दे दो थारे धोरे जितना धन सै, पर मैं अपने बाप की बना टूम। हाँ, रुक जा, तेरी माँ ने या बाले बनवाए थे और एक या गुट्ठी ले, बाकी मेरा बाप के लगोड़े हैं सारे रुपये। जुल्म हो गया, बस जमा जाण गेड़ा है गया, इस घर का तो नाश करके मारे। ये छोरी ने भगा दो किसे गेल, ना तन्ने करणा पड़ेगा, ना म्हाने करणा पड़ेगा, ऐसा काम करी जमा। चुप हो जा, बहू घर की लक्ष्मी हो, जब उसकी टूम तार दी, वा ए नागी बूची कर दी, थारा जाण गेड़ी आ रहा है। अरे माड़ा टेम में तू ए काम नहीं आओगी तो और बाहर का कौन आओगा? कुत्ते ने पाड़ रखे माड़ा टेम में, तो सब क्या है कि तो धंधा न भरे तारे, तेरी माँ की नीत माड़ी सै। किम्मे माड़ी कोनी ल्या। खाण ने टूक कोन तारे, कोन्या दूं। मैंने कहूं दे दे, किम्मे कोन दे रोला। मेरा बाप ने घर फूक रख्या, कोन्या दूं। हाँ तो फिर म्हारी खातर तो फूक रख्या होगा, मेरा कोई हक कोनी के? अपनी छोरी खातर फूक्या है। बराबर या है, अच्छा, सुन म्हारी बात है, ठीक है। ऊंचा मत ना बोल, अपने घरां जांगी, या टूम्बी ते ब्याह में चढ़ रही है मेरे। मैं न्यू कहूं घणी हाथापाई पे ना उतरे। बस तो। यार जुकर मैं चालूंगा ना, तन्ने न्यू रहना पड़ेगा। बता, तेरे गेल, मेरे गेल तू है, तेरे गेल मैं कोनी। गलत काम का कती साथ ना दूं, बराबर की होया करे लुगाई। तेरे गेल तू, मेरे गेल तू, इसा ही तू गेल राखणिया है, तो आगे होके अपनी माँ का ले नहीं भागा, ले ने। मन्ने तो कुआ जोहड़ में डूब के मरना पड़ेगा, इसी तो बेहूदी तू सै। नून तो माँ कोनी मानदी, ठीक है? देखे, ये देखे दो बाली में के टूमणे गिर में, और नहीं बनवा घर, सोना 2 लाख रुपये तोला हो रहा है। ओढ़नी के लाल, जब तक उसकी ओढ़नी नहीं छोड़ेगा ना, इतना घर ना बसा तेरा, ठीक सै? और दिमाग तै काम ले ले, ओ मोटी बुद्धि की, मंदा सोना होगा जी, तेरी बनवा दूंगा। न्यू तो देख ले, 2.5 लाख का तोला, 1 तोला बना सै। मेरा मतलब कोन्या, पर मन्ने इतना बेरा है, मैं बेशक बावली हूँ चाहे मोटी दिमाग की, तेरी माँ की ढाल चालबाज कोन्या, किसे के ना मन दुखा के कोई काम नहीं करया। तन्ने तो गाम गुआंढा ती कान काट रखे सै। क्या के? चालबाज। तेरा बाप के काट लिए मैंने कान, बकवास मारे। कती ये ले लेना तो टूम, मैं दूंगी तो हमने टूम। देख लिए, ये टूम दिए बिना इतनी तरह सर पर चढ़ कर नाचो, तेरे का टूम दे दूंगी, मारेंगे मेरे तो लात ये। ये राखण के हैं के, मरी नीत के। इनको तो सानी में नहीं ले लाल में छोड़ रखे हैं। बता, न्यारे काट दे, या बेचारा कोनी। आधी सानी बिरान हो जा सै। माँ। हाँ। के करन लाग रही है? ए, सानी में देखी यो कोडर छोड़ राखी सै, ना छाटूं सूं। सानी ना तो छोड़, न्यू बता मेरी भाभी क्यों रुसा रखी है? मुंह बनाए बैठी है, बोली है कोनी। उसकी तो आदत हो रही मुंह बनाने की, इसा तो किमे कहा भी कोनी, जो किमे कहा है इस घर की भलाई खातर ही कहा सै। के कह दिया इसा? ए टूमा की कही थी, अक काट दे, उनने तुड़वा के ने तेरी बनवा दी और। तो माँ, यो कौन सा तुक होया? अक भाभी की टूम तुड़वा के थम मेरी बनवाओगे, उसकी क्या जरूरत है? बाबू आप बनवा देगा। तन्ने के बेरा कोनी, अपने घर का कितना ब्योंत सै, तेरे बाबू कड़े ते बनवा देगा। तो माँ, ना ब्योंत है तो टाल कर दो देण की, उसकी टूम लेणी के जरूरी है, नू के अच्छा लागे? इब एक बात बता, उसकी टूम के बाबू ने दे रखी है, वा बेचारी क्यूकर दे देगी? इब कल न बाबू मेरे ते जो टूम देगा, वे मैं अपने ससुराल जाके जो उन ते सौंप दूंगी, तो थमने किसा लागेगा? ये मेरे ते शिक्षा ना देवे, ठीक सै? शिक्षा ना देती, मैं तन्ने समझाण लाग रही हूँ। जब मेरे ते टूम देओगे ना, तो वे भाभी की नहीं होनी चाहिए। ये तो के बात होगी, उसकी फेर बनवा देंगे जब ब्योंत होगा। इब यो ब्याह थोड़े दिन का देवां अगले, तो दाब दे राखी सै। कोई ना, मेरी फेर बनवा दियो थम। बावली होगी के? काल न लोग न्यू कह देंगे एक छोरी सै, के दे दिया भाई सा, तेरा बाबू ने कोई बोलण भी ना देगा। थारे ना समझ में आवे, थारे आगे चाहे कितनी बीन बजा लो, बेरा नी थारे दिमाग में के चाल्या जा है। इब नू बता, मेरा ब्याह करण की तैयारी करे जाओगे, नून तो भाभी मुंह बनाए बैठी रहेगी, अच्छा लागे है के? तो वा तो धक्का तै मुंह बना रही सै, उसने न्यू बेरा है, दूसरी के घर में बहू सै, पाछे बनवा देंगे टूम आराम आराम ते, कितनी ही बनवा लियो, सारी उम्र पड़ी सै। ठीक सै, थारे बीच में बोलना तो बेवकूफ कहवाना है। तो बोल्या ही मत कर, तने बेरा सै। अच्छी बावली टिंगरी सै, किसे छोरी तो लोभ होया करे, ले भाई, मन्ने यो भी दे दियो, यो भी दे दियो, या जमा ए नू कह ना, मन्ने तो टूम ले जाणी है कोन्या, अड़ंगा। के करण लाग रही सै? चाल खड़ी हो ले, बाजार में चालांगे। अन पौधा में खुदाई करी, पानी करूंगी मैं तो। तो ये तो काम पाछे भी हो जाएंगे, जो पहली काम करण का वो कर ले। किमे तिल तागा ले आवांगे, और वे गुट्ठी टूट रही है, उनकी चैन बनवा दूंगी। तन्ने जो करणा है ना माँ, तू जाके करया, ना तो मन्ने ब्याणी जाणा, ठीक सै? और ना मन्ने मतलब, अक तू गुट्ठी तुड़वा के चैन बनवावे, अक पजेब बनवावे। नू नाट्या तो काम चाल जाएगा, और नू मुंह बनाओगी तो के टाल हो जाएगी, काम तो बनेगा, मैं चली जाऊंगी। बेरा वो तो मन्ने, मेरे कहे ते इस घर में ना किसी चीज की टाल होंदी और ना कोई काम बनता, ठीक है? तमने करणा वो जो थारी मर्जी करे है, जिसमें थारी गाम वाह वाही करे है, चार लोग झूठी बड़ाई करे, तन्ने तो उन कामां में मजा आया करे, मन्ने उन कामां में जमा भी स्वाद ना आता। क्यों? क्योंकि मन्ने नू दिखण लाग रही है कि इस घर में मेरी कितनी इज्जत है, कितनी मेरे माँ बाप की इज्जत है, सब है ना कति अधर दिखण लाग रही है मन्ने। के दिक्कत है? दिखदा है तो कोनी, हैं? और इज्जत सै ना जिते पूछण लाग रही हूँ, ना एकली चली जान, तू बैठी बैठी देखा कि सारे काम बन जाएंगे। 8-9 लाख की टूम धड़ में धर दी तेरे, 8-9 मिनट में, क्यों ना पूछेगी नू? तड़कै तन्नै कोई नू ना कह दे, अक बहू की टूम तुड़वा ल्याई, जब गेल ले जा, अक बहू गेल थी। अच्छा, इस बात का डर लगा है मन्नै, हैं? टूम ल्याई सै ना, तो बनवा के भी देवांगे, स्यान सै। नाम तो थारा ही होगा फिर भी। के मन्नै बनवा के दे? 4 साल हो गए मेरे ब्याह नै, कदे सूट भी सिमवाया अपणे धोरै तै? तन्नै तो टूम बनवा देगी, मुंह है तेरा टूम बनवाण आला? क्यों, के ना मिलता तन्नै इस ढूंढ में? के मिले है? ये दो सुक्के टूक सब खां सै, मैं न्यारे खां सूं। हद होगी भाई, एक गाढ़ी जबान मारै सै, शर्म आणी चाहिए कम से कम, नणद तो तेरी भी होगी वा। हाँ तो नणद है ना, तो जितना हाथ का उतर मेरा मन करै ना, मैं उतना द्यूं, अर ब्याह की टूम ना तुड़वाती। तो के एकली थारे घर क्यां की ए टूम सै, म्हारी भी तो मैं सै उसकै। फिर घली तो मेरे थी ना, ये तो मेरी होगी। और दुख भी मेरा यो है, जब तू नू कहती ना बेटी, अक तेरे ब्याह में जो मन्नै टूम घाली थी, वा मेरी उल्टी दे दे, मैं नू सबर कर लेती। अक कोन्या, इस लुगाई की नीत तो इतनी है, दे दे किमे बात नै। मैं ना कितने सबर संतोष राख लेंदी, पर तन्नै तो मेरे बाप आली टूम भी ना छोड़ी। और तू के चाहे, मैं राजी राजी हांडूं के तेरे ब्याह में? दुनिया कै देख्या है, नणदां के ब्याह में भाभियां कै टूम घले हैं, और तन्नै मेरे ब्याह तक की तुड़वा ली। हद होगी भाई, चाले होगे, पड़ी रह, किमे ना करेगी तो भी ब्याह होगा। नू तो सै कोनी टल जाएगा किमे। मैं क्यों चाहूं थारा ब्याह टले? मैं तो नू कहूं तम धूम धड़ाके तै ब्याह करो, पर मेरे तै आस मत राखो, अक मैं किमे भी करूंगी। तू खुशी हो तो तू गेल गेल रहवै रे, यो काम भी ल्या मैं करूंगी, यो भी मैं करूंगी। मेरे तो कोन्या खुशी। तेरा हो भी कोनी, देख देख जली जाऊं छोरी नै। के जलूं थी मैं थारे तै, के जलूंगी तमी? भीख मंग्या तै कोई ना जल्या करै। तो इस भीख मंग्या कै ब्याही आ री सै तू? किस्मत और किसे कै कोन्या? किसे पुराणे जमाने के है ना, जन्म के मेरे पाप थे जो आड़ै ब्याही घाल दी मैं। ये ले, ये शिक्षा दे रखी तेरे माँ बाबू नै। थारे लिए अच्छी है ना, लुटण खसोटण वाली तो शिक्षा कोनी दी कदे ना। के डाका मार लिया? कसर भी ना छोड़ी। घर की घर में होंगी। क्यां का डाका मार लिया तमने तो? घर की घर में क्यों रहेगी? अच्छा, ऊं चोरी हो जा, उनका सबर हो जा। क्यों चोरी हो जा मेरी टूम? तेरे तै कौन झूलै, फालतू का माथा ना मारया जा मेरे पै, ठीक सै? जाऊं बाजार में मैं तो। जा फिर। जा फिर। मेरे बिना मन्नै बेरा ही है। मेरी कड़ै तमनै जरूरत सै, धणी नै कोन्या जरूरत। तू तो फिर भी सासू रहेगी, वो एक दिन नू कोन्या बोलै किसके मन पे के बीत रही है, दुख पूछ ल्यूं, सुख पूछ ल्यूं, तू तो क्यां नै पूछै थी। और बाकी लाल तो तेरा है ना, गुण तो तेरे आ रहे हैं। चल ए। कित रह गई थी? कित गई भाभी? कोन्या आवै, वा देख के राजी सै। कोन्या आवै? ईब के हो गया इसा? न्यू बोली, मैं ना जाऊं, थमनै किमे करणा हो कर ल्यो। चल। क्यों? अच्छा, क्यों के? इब मैं के करूं? मुंह फुलाई बैठी सै। माँ, इब फेर तन्नै कुछ कह दी होगी, खामखा ही तो वा भी मुंह ना बणावै। मन्नै तो किमे ना कही, न्यू ए कही थी, चाल बाजार में सामान ले आवांगे, झट देसी नाटगी। हाँ, तो तेरे तै नाटगी होगी। ले, मैं जाके बात करूं, बता किसी ना जाओगी बाजार में। हाँ, मेरे तै ही सुणाई है ना, उस तै दूनी सुणाओगी। माँ जना मरवा के आ जाइए, फेर मुंह बणाओगी खामखा नै। कोई बात कोनी, ना जाओगी ना तो बाजार में जाण की टाल कर देंगे। कोई जरूरी कोनी बाजार में जाणा। ए, कित जा सै तन्नै, सामान ल्याणा सै, उसका नाटी सर गया, तेरा नाटी कोन सरेगा बेटी। तो चल पड़ांगे सामान लेण। अर के जरूरी है सामान? आग लागण दे इसे ब्याह के, घर में तो कलह हो रही अर तेरे ब्याह की लाग रही है। न्यू कोनी बोल्या करां, आग लागण दे बावली। उस बहू नै फूक भर राखी, मन्नै लागै इसकै भी। टूम जाण का इतना दुख हो रहा है, न्यू कोनी अक ले भाई थारी ए स्यान बचण लाग रही सै, आज ना तो काल फेर बण जाएंगी। आग लाग रही इसकै भी जमा बहू कै। भाभी, के बात होगी? अर तू आड़ै क्यों बैठी है मुंह बणाए? जब माँ नै तेरे तै बाजार में चालण की कही थी तो बाजार में क्यों ना चालती? तुम गए ना हो लोग। तन्नै इसा लागै है अक तेरे बिना मैं बाजार में चली जाऊंगी? अर मन्नै के कुछ सामान लेणा आवै, बताइए। कोई नहीं, थारी माँ नै सब क्यां का ज्ञान है। धरती का बीच का तोड़ जाणै वा, आप दिवा देगी। तो भाभी, एक बार मेरे तै तो बता, इसी के बात होगी? नून तै थम मुंह बणाए बैठे रहो, नून तै माँ सुणाए जावै। मैं कुछ ना कहती जीजी, ठीक है। थम भी फेर नू कहो कि मेरा ब्याह बिगाड़न लाग रही है, ठीक। मैं इसी कुछ बात ना कहती। अच्छा, मेरे तै बताओ, टूमां की बात है ना? बात टूमां की ना होती, बेरा के बात है सरिता। बात रुपये भी मायने ना राखते। थारी माँ खुद एक लुगाई है, बेरा है, जब ब्याह कर दिया नै, जिस आंगन में खेले थे, जिस परिवार में रहे थे, हैं, उसकी निशानी के रूप में हमनै के मिले हैं? कोई म्हारी माँ की चीज, कोई म्हारी बाबू की देवड़ी चीज, हैं, वही तो याद हो म्हारी। अर फेर ये रस्मां के नाम तै कदे नणद ब्याहणी, कदे देवर ब्याहणा, ये सारी चीज करके म्हारी वे सारी चीज खोस ली जा। अरे वे टूम कोन्या, निशानी है मेरी माँ की, मेरे पीहर की, वे तो जिंदगी भर साथ रहवै। पर थारी माँ ना समझणा चाह रही, उसनै तो नू लागै है अक इसकी सारी टूम ठीकरी लेके अर अपणा खर्चा बचा लूंगी। भाभी, इसी कोई बात कोनी जो थम सोचण लाग रहे हो। माँ तो बस नू सोचै अक आगे जाके मन्नै सुणनी ना पड़ै। देख्या जा तो माँ की सोच भी गलत ए है। खुद की बेटी के चक्कर में वा थारे बारे में थोड़ी बहुत भी ना सोच रही कि थारी टूम मेरे ते दोगे तो थारे पे के बीतेगी। अर मैं आच्छी ढाल समझूं इस बात ने कि वे टूम थारे माँ बाप की निशानी है अर थम क्यूकरे भी ना दे सकते। तो जीजी, थारी माँ तो धक्का ए कर रही है। ब्योंत ने एक बात बता, सुथरी तेरा भाई सैलरी लेवे है, सुथरा तेरा बाप धोरै आमदनी है, किल्ले भी म्हारे सब किमे है। हाँ, अगर नू लागदा ना मन्ने कोई टोटा है, तो के बेरा एक बिसल में सोच भी लेती। ये नू बचाण लाग रही है कि मेरे छोरे के बैंक में तै ना लिकड़ जा रपिये, नू थोड़ी होया करे। भाभी, इस बात की चिंता थम ना करो, ठीक है? जब मेरा ब्याह होगा ना, तो थारी टूम मैं ना लेके जाऊं। या बात तो मैंने माँ तै कह दी, मैं ब्याह करण की टाल कर सकूं हूँ, पर थारा मन मार के मैं ना चाहती अक मैं इस घर तै जाऊं। कोई बात कोनी, गलती तो मेरी भी। चल, मैं चालूं बाजार, पर थारी माँ तै नहीं बोलूंगी। अच्छा, ठीक है, मत साची बताऊं। चलो। एक बार सामान गिण के बता, इसा काम हो भाई, कई बतावण तावण में कोई सामान रह जाया करे। मेरे हिसाब तै तो किमे रहा कोनी बाबू, यो हो गया, देख ले भाई, एक डबल बेड, एक अलमारी बड्डी गोदरेज की, वॉशिंग मशीन है, एलईडी, एक cooler, sofa set, dining table है, फ्रिज और प्रेस। यो तकरीबन हो गया बाबू सामान, क्यों दोबारा माथा मरवाओ तू मेरा, हैं? ये दो चार चीज बची है, तो मशीन नेट की थी मेरी माँ लखण ने। मशीन? जूसर वा मिक्सर है। हाँ। और बर्तना नेट की थी, हैं? नू थी भाई बर्तन नहीं लेने बाजार में तो एक भी। क्यों भाई, लेने तो पड़ेंगे। क्या ना लेने पड़े थे, वो बेड भरया पड़ा है तेरी बोहड़ी आले, नुक्का नु नए धरे थे जमा चकाचक। तो उसके कुकर दे देंगे। उनमें मूसे कुलाबादी करे पड़े पड़्या में, के काम आओगे बाबू, दे देंगे। घर में बर्तन हो ना, कदे भी काम में ले ले भाई। इसी बात क्यों करे, काम कोन्या आवे? बहू के बर्तन सै, नए ल्या के देंगे छोरी ने, धक्का थोड़ी मारांगे। और तू और तेरी माँ तो घणे स्याणे बणो सो, नू तो दिमाग सै कोन्या। उसका नाम शालू मंड रहा है, ये छोरी का नाम सविता, उसके बर्तन कुकर दे देंगे रे, के कहेंगे लोग? पेंट मार भाभी के बर्तन दे दिए। माड़ा माड़ा पेंट कर देंगे ना, नाखून पहले सी लगा देंगे, किमे को बिगड़े ना। फिर के धरतिया माटी करे सै, और गूठा टेकवा किते। तो इस चीज में के फर्क पड़े है, बताए, घरां नुए ने पड़दे आंदे सै। ना, यो काम खराब तो खराब भी हो सै भाई, तन्ने ना बेरा, तड़के बहू तन्ने भी उलाहने देगी। उसकी तो आदत सै देणे सै, फिर मेरी माँ भी तो ना मानदी। मैं तो तेरी माँ ने मैं बताऊंगा, कोई बात हो, तेरी माँ तो सींग जाए मेरे उल्टे। बाबू, मेरी तो लाठी भी बिचाले जाण आ रही है। मेरी माँ की सुणूं, तेरी बोहड़िया की सुणूं? तेरी माँ की क्यों सुणे है, क्यों बोहड़िया की? अच्छी बात हो ना, वा कर भाई। तेरी माँ क्या के कह देगी, वा मान लेगा। यो छोटा मोटा सामान रह रहा सै, हैं? यो बहू का देवांगे, या बात दूर दूर तक जाएंगी भाई, ये अच्छी बात कोनी ये। मैं बताऊं बाबू, ना तन्ने चौधरी बनने की जरूरत ना मन्ने, मेरी माँ और वा बतला लेंगे। मैंने जो सामान लिखना था लिख दिया, ठीक सै, सारे काम कर दिए हैं। हलवाई आले बता कौन सा करना है? हलवाई तो भाई कौन सा है कर ले, आप इन पीसे देने सै, बढ़िया काम होना चाहिए। राजेंद्र ने कर लियो मुच्छल ने, और नहीं फिर वो प्रवीण है औरंगाबादिया, वो बढ़िया काम करे छोरा, कैटरिंग भी घर की दे रहा, टेंट भी घर का, सारा ठेका उसे दे देंगे। और रामतार की क्या बात है, मैं तो रामतार रह जाएगा। भाई ना पूछ लिए भाई, नो दी म्हारा खाणा में कोई कमी नहीं होनी चाहिए। बराती तो भाई एक ही दिन आओगे, बटेऊ तो रोज आओगा। हाँ, कम से कम बरात रोटी खाओ नू तो हो। हाँ भाई, सब्जी रोटी बढ़िया बना रखी सै। खाणा पीणा तो तीनों बढ़िया बनावे सै। बन्नू मान ले माड़ा मोटा रेट में ऊंचा नीचा सै फर्क इनका। वो जो सा जायज मांगेगा पीसे उसने कर लेंगे। हाँ, उसने कर ले, 100-200 दे बात किमी होंदी ना, 100-200 काम भी नहीं बिगाड़्या करें भाई, ठीक सै। 100-200 का जमाना जा लिया, ठीक है, 3-3 लाख रुपया हम ठेके ले सैं। भाई, वो तो फिर सारा सौदा ही ठेके ले सै वो। नो कौन जलेबी तार के तारनी हर जाना है। उस खातर निधि का भाई, निधि का ब्याह खातर पूछा था, देखा कोनी कै लाख रुपये महंगे हैं। फिर उधर रेस्टोरेंट में होगा उनका तो बड्डा उसमें। फिर? आप तो गली में टेंट लगावांगे, ओड़े करोगे ब्याणी। 25 लाख रुपये महंगे हैं हलवाई ने। और अपना ताड़े ये है ना, मैं मुंह ठुआ दें गोबर वाली, ठीक है, पांच चार ट्रेली करवा दें मिट्टी की, खुला ओपन टेंट लग जाएगा, मौज हो जाएगी। हले उन ऊपर लगे और मन बराती गाड़ी डट जाएंगी। बस मौज हो जाएगी, बस आड़े ठीक सै भाई। ये बच जाएंगे पीसे अपने बाबू 50-60 और तेरी माँ ने मैं समझाऊंगा, यो सामान है छोरी का, ये पीसे दूंगा, चाल और लिया आओ सारा। चल तो दे दो पीसे, बर्तन भी ले आऊंगा। भाई बहादुर तो कह दे, रेत की ट्राली गेर देगा ना, टेंट लागेगा, कौन गेर के गया वो? कह दी, और मैं तन्ने घणी चूल्हा नोंद के चक्कर में ना पड़िए। आड़ भीड़ में तो काम कोनी आवे, और टेंट में देश नोड़ता कोनी। तो भाईचारा में तो कहनी पड़ेगी। बेटा, चाल आजा। बेटा, न्यू क्यूकर चाणचक? बैठ बेटे, न्यू अचानक क्यूकर दर्शन दिए? तामनै कोनी बेरा जी, मेरे धोरै तो सविता का फोन गया था, उसने बुलाया हूँ। सविता ने? सविता ने के काम हो गया बेटा? वो गुट्ठी गाठी का नाप देणा होगा बाबूजी, बुलाया है। या आ गई। सविता, आ जा बेबे। यो बटेऊ के खातर बुलाया है? मन्ने बुलाया था भाई फोन करके। मैं तो न्यू सोचूं थी, इनकी जितनी डिमांड हो, एमी शैमी बैठ के लिखवा देवें, फिर देणा भी तो पड़ेगा सारा सामान। माँ के बेचारी के इतने दिन की या ए तो चिंता हो रही है। किसी बात करो हो तम? म्हारी तो इसी कोई डिमांड ए कोनी। थारी डिमांड ना होगी, पर मेरी माँ अच्छी ढाल समझ गई अक मैं कहणा के चाहूँ हूँ। माँ, इतने दिन तो तू भाभी ने दुखी कर रही, अक मेरी छोरी ती यो दूंगी, वो दूंगी, और उसकी टूम मांगण लाग रही। तो ये बता दे अक इन्हें के के चाहिए, और पूछ ले इनते। बेटी, चाहिए के था? एक बेटी के माँ बाप सां, हम भी तो अपनी शान धराणा चाहवां ना, अक तेरे ती सब कुछ दे द्यां। तो या झूठी शान धराओगे के? जब थारा ना ए ब्योंत है, तो जरूरी है थमने भाभी के पीछे लागणा? जो टूम वा अपने घर ते लेके आ रही है, वा मन्ने क्यूकर दे देगी? ये तो फेर छोटी सी बात खातर इस बटेऊ ने क्यूकर कर दी सविता? को बात थी तो सारा परिवार बैठ के बतला ल्या, बता दूर ती बात जागी भी, न्यू थोड़ी करया करे बेबे, तू समझदार हो रही से, बता। भाई, मैं तो माँ ने समझा समझा छक ली, पर मेरी माँ ने जब ना, और मैं तो यो ब्याह करण ने नाटूं हूँ। जे इनकी इतनी डिमांड है तो मैं तो ब्याह करण की टाल कर दूंगी, मन्ने जरूरत कोनी। ना बेटी, इनकी तो कोई डिमांड कोनी, बस मैं ए न्यू सोचूं थी, अक सब हमने भी न्यू कहो, अक अपनी छोरी ते इतना सब कुछ दिया है, म्हारा भी नाम हो। सोना का रथ दे दे तेरी छोरी ने, फेर भी कोनी कहियो काम के दे दिया। कोई बात हुई कोई? ए बेटी, तू चाय बना दे। जा बेटा, और बैठक में बैठा दे, जा बटेऊ ने। आ जाओ जी। चाय पाणी पिया, जाओ जी। इसने तीसरी लीक काढणी सै। ये बटेऊ आया सै, अच्छी बात सै, न्यू बता दे मन्ने। हाँ, के चाहो सो तू, न्यू बता। जी लेण दे। तो मन्ने के घेटी में गूठा दे दिया और बटेऊ आ गया तो के बिजली पड़गी? फालतू बोल रहा है, हाँ? फिर बोलिए। तो मन्ने के इसी गलती कर दी न्यारी है? अपनी बेटी खातर सब लोभ करया करे कि यो भी दे दूं, यो भी दे दूं। हे कहा नहीं मान्या, मैं कौन थारा सब किमे ल्या दूंगा। जीऊं सूं, मर कोन रहा भाई मैं। बहू आला के सामान का हाथ घाल ले सै, कोई बात हुई कोई? ठीक कहूँ, गलती तो मेरी है सारी। या छोरी जामी सै या बहू के सहारे जामी सै के? न्यू बता दे। बेटी तो अपना भाग लेके खुद आया करे, कोई किसी के भरोसे कोन्या। फिर मेरे लोभ हो रहा था, लालच हो रहा था, अक बेटी ने इतना धन दे दूं और खर्चा भी ना हो जाए, तो बस बहू के सारे सामान पे नजर थी मेरी ते। जो सारा सामान ले दिया, सारा फर्नीचर ले दिया, टेंट में इसा सुथरा काम कर रखा सै कि बर्तन भांडे कोनी आवेंगे म्हारे पे। चीज तो सारी आवे है, जिसके जो भाग में लिखा हो वो उसने मिलेगा। फिर मैं ही भूल गई थी या बात स्याणा, और मेरे पे तो बहुत बड़ी गलती होगी। सही कहो, बहू साची ए नाराज है मेरे ते। माफी मांग ले बहू ते भीतर जाके न, बढ़िया रहेगी। ये शुभ का सही है।